अरे कहाँ गिरल अरे तारा घर तो बन गया। घरे जो है कोई नहीं है। का करे हमरे घर गिरल सन तो अरे का करे? हां तू ना भेटाइल हो तो क्या करी? भेटाइल ना हो तो कोई नहीं पूछे। तोरा के 13 बार समझा देंगे हमरा घर मत जिहे कहियो हमर मौगी तारा के दाब के मुंह आदि। अरे इतना भैया सौ रुपया तना खिसियली तना खिसियल है हमन के भाग गुल हिं जा जा मत न तो कहियो करियई हानि तोहला कपार पर फोड़ दी पियकर सियकर सब बना देल है या तारा के तार को गाड़ी देल है न। अब का न धइन भैया अब ना जिम तहरा घरे कबो ना जाइम हम ऐसन भौजी गाड़ी दे ताड़ी बाकी हम ना जानी कि कहाँ तू गइल बाड़। हमर मोबाइल स्विच ऑफ हो गेल कल चार्ज में ना रहल हम चल गए एक जगह ओके गाय खरीदवावे के रहल आ गोल नहीं आ जाता। सब रही के गई रहनी उ ससुरा नाश्ता करिल न अथुआ को गइयो ना खरीदाइल लियो ओइसन फोन लगावत चल रहनी चल हम जाते घरे फोन लगावत रहनी तोरा पर लगती ना लगते नहीं के तार। खिसियाइल हां खिसियाइल बड़ी बहुत चल जा हम जातन जा आ घरे मत आओ न तार मुंह नहीं तार के अरे की पिया कबले आई बदिली कहाँ दिली आप हमें भेजो तरा कहाँ ला केकरा के पगला गेल बड़े का होते तू पगला गेल बड़ा कौन दादा संगे घूमे गई रह अरे यही के चलते त आज हम कुछ सिंगार ना कइनी हम। अच्छा तो हम कहा कहते कि तू क्रीम पाउडर लगा को मिल जाके राखी निकाल के भर मुंह लगा ले आ तू हने जाके मुंह मराओ तना पहले जाता बिना ना? बिना जानले पूछले कुछ ना बोलनी चुप रह काहे न जाने बुझला अबे लम घोड़ा आइला सुबेरे अबे संजी खन नट रहिल है सबके सब आओ तो हमको बुझाते के कारखाना का खोल के धइल बस के आओ तो हम जात रह तो हम घर में। अरे हमें वो गाय खरीदवा के रहनी है गइयो ससुरा के ना खरीदेला दिन भर उपास हूं रख देले बा। हां त ये स्कूल मिलिया सन ऐसे तारे लगे मिलेला सन। चल हटा चल हटाई जैसे तू घर में नहीं के घुसे के सुना अंठुआ तब हाथो तुरंत के मंगा तो सुना आई गल रास्ता बंद घर में के ई तार बाजे ना बजी जौन सोचत तड़ा दे तो हम घर ना रहबे ले ना जेवना घर जौन तारा के दादा लिया देतो से ना ओकनी घर जइया ओकनी घर खाइया ओकनी घर सब कुछ करिया। अच्छा ई बात बा कोनो तार कान फूक देल बासन का के त हम इतना ना आनर नहीं की इतना बहिड़ नहीं की कि कोई कान फूक दे या कोई के दिमाग ना लेके चले नी। चल हट हट कहती सिरा मन से कि जहां बड़ा तय खड़ा रह बड़ा आइल बड़न घर में घुसी बैठ तो बैठे दे बैठ सकिला ना छोड़ दे जो ये बैठे के का बात बा ए जे बैठे के का बाटे तो मार देबे घुरा नहीं कुछ तुम्हारा वो तो हम मार दे हम समझ जाता जितने सहती ना उतने बस अत्याचार होखल जाता। हम का को तोरा कुछ बोलनी हां तारे के मना कइले ने कोनी संगे ना घूमे के फिर वही काम कर देला जो सोचे ने वही काम कर देवेला। जे आदमी में रहल बा कोई आदमी में रही। अच्छा जे आदमी रहल बा कुछो करी बाबा कहां के बात आ गइल का कुछ करी रे का कुछ करी का कहनी हम का कनिया हां काय खती आइल हो सुनो सब दूर अब वो हनी ले पूछल रहते त काहे खातिर रहल छ तारे ले पूछी के ओनी के हमर बाबू दादा सन का के ओनी से पूछी तार से पूछ दे कहां गरम गरम त दिमाग में सुबह रही से बा जब से ना जखनी नटू रखे त तीन पिटा के त हमर दिमाग एकदम गरम हो गेल हटे तार आ जननी के बिना उनी के एनो ना काम कइले बिना ना उनी के ना ऐसे कहे सर जाओ हमें गमछा लूंगी नहाए जाई तार के हाथ गोड़ बांध त ला ना सीधे जा जेकरा घरे से आइल हड़ता चल दे घर दुआर छोड़ के तो जा ना छोड़ के जे बता के करे जे गरज लागल बटे बात साला हम रहिबे ना करब घरे जा नहीं आ तुरंत ताव देखावे रोत रह जीबू अबे ए जे बड़ा हम जानी कि चल गइला चलियो करता त बी पट्टल गई रही ते कपार पके जो मर हम ना आए 3 दिन अब हां 3 दिन का खाती बा ए टेंशन से कपार फाटे लगता कैसे कैसे ए सुन सुन के सास के रहते मैं आती कुखाठे बोली बाबू हो तनी मनी बोला तरन वो बारन त इने का सब कोई त इने कुछ नहीं के सोचत हम ना सोचती अपन दिन में रहती खाती कि बतावा आज भइला हम ना समारम ना करम त काल भइला हमर लइका फकाइए सन त कनी के देखी के करी कहां से पैसा कौड़ी आई तार बाबू विदा कर दियन मनिया डर इनतिया ना जाइए जगह होल ए जगह से पचर पचर करत रही या दिमाग खराब कइल रही तो मन त करता ना कि का करी लेकिन अजुनकर के ना ढेर बोलता हूं सुंठल दाग दे उठाव नहीं कुछ त ए त का उतना दूर से बोला तड़ा बोले बताओ ना सामान ये तो बाघ हम खा जी उसे से डाल डेरा तो हम अच्छा आज डंडा लेके ना तू चार डंट दे दे गोड़ पर हां तो गोड़ा था तुड़े के इतने बना तो हम तो सोचते हैं कि टूटिए जी तब 4 दिन
4 महीना 6 महीना सूत के खैती। दूर के तार नैहर पहुंचा दे। हाँ हमारे बाबू तो भइल बड़न फालतू कि बेटी बियाहियो देला ना बेटी ले जाके रखबो करियन। जब बीमार रखम तो हो जा रहा मैं ऐसा आए तू रहम तई जगह आई भइल बड़ का हला कइले बाबू महारानी लेखा दुआरी पे खड़ा होके तोहर बाबू नेता का तो हइबे करन त मार नोट का तो बरसइबे कर तब तोहर बाबू कहे तार बाबू के भारी हो सुना नेतावन तो तू ना जानत रहू का पहले से कि नेतावन के कावन बार-बार नेता कइले बड़ू। कोबेल हमर लइका के तो कोबेल कान फटल बा बड़का महान के बड़ नेता हमर ले जा चल तू कहली कि बड़का हमर बाबू नेता हो तो सोचला तू मन बना तो फिर सोच लिया कोई ना कोई पर खींच उतारिए ले हो। हमरा भी ना आइबू धका मुर्गा के मर के बस डाल दे जा के मोहर ला दी तार लगे के आई हो बड़ा बढ़िया लूर करे बड़ू करेक्शन नहीं लड़त रहत जा तार बहनिया ने कमाई करा के से लड़तनी ये कुल तार गाय होला ना ये कुल तार गाँव होला कि मेहरानू के घर में छोड़ के आ कमा के आ पैसा कौड़ी ना लाके दो आ जा घूमे। हां त तार भैया तार भौजी का गोरत रहलन खाली कमा खा के बेराम ना पड़ल के त हमर भैया कामो करला ना लेइबो करला ना घरहु रहला तारा नि ना आई जन तू ठूसत हो तो तार बाबू बोरिया के बोरिया बिदा करतन गाय गाय हमार बाबू का के लगे तहार बाबू लाके देत रह तू कमा के देत त जुड़ाइयो के रहती लेकिन तू कहियो कमाईबे ना कइला ना तू कमाइले बाड़ी तार बाबू बिदा कइले बा ना अपना खातिर जन होन तन हुए हां आ कहियो काम आई तो हम ही काम आई हमर घर काम आई तारा से तो जुड़ा साग से ना जुड़े तो साग के पानी से जुड़े ए संगरुआ का हाल कइले बड़ रे देखो तनी बाबूजी कच्ची लेल बनी आके देख भाई तोरा कहू लइका दुआर पर जो हतड़ हां मौसम साला जा आगे लन तार पाउन जा दिन भर भैंस